भर शराब पी के हमने कर बेटी मन के परेशान करी। यही लेकिन अपन बेटी के शादी करे कर लेकिन भी ओकर योग्य हमने मन के, ओकर लायक हमरे मन के वर कर चयन भी करे के चाही। यही लेकिन तीन दान हमने मन के सब कोई के नहीं करे के चाही। ई दान के हमरे मन के हमेशा याद करके रखे के पड़ी। और बताएला दान धर्म राज धर्म। राज धर्म कर विषय में बताएला कि राजा का धर्म का हके। राजा कर धर्म कहेला कि प्रजा के अपन बेटा कर जैसन तो के पालन करे के पड़ी। जैसन हमने मन अपन बेटा बेटी मन कर लेकिन जे सुविधा उपलब्ध करीला, तो राजा कर भी कर्तव्य बनेला कि अपन प्रजा कर ओहे रूप से पालन करो। मोक्ष धर्मान विभाग सा। मोक्ष धर्म कर लेकिन वो बहुत सुंदर भक्ति मार्ग बताएला। स्त्री धर्मान भागवत धर्मान। स्त्री मन कर धर्म बताल जाए, स्त्री मन का धर्म कर विषय में बताल जाए है। लेकिन आज हमनी मन के भी सुने के चाहिए स्त्री मन का धर्म। प्रेम से कहा, राधे राधे। और एक बार कहा, और एक बार तो तनिक जोर से, और एक बार। भगवान तक पहुंचा का है कि नहीं हमने मन कर बात के? और एक बार जोर से। हाँ, तो इसलिए अगर हमने मने हृदय से भगवान के बोला तो भगवान ही आएंगे। प्रेम से कहा, कृष्णा कन्हैया लाल की। तो स्त्री धर्म कर विषय में बताला भीष्म पितामह के और मैं भी राउर बनकर समक्ष में स्त्री धर्म कर विषय में बताए चाहबू। रामायण में चार प्रकार कर स्त्री मन कर बात बताल गई। कितना प्रकार का? चार प्रकार का। प्रथम स्त्री का धर्म बताल जाए है कि जे पतिव्रता स्त्री, एक नंबर वाला जे पतिव्रता स्त्री रहे, से स्वप्न में भी पराया पुरुष कर दर्शन नहीं करेला, से परम सती कहल जाए है। का कहल जाए है? जे नारी सपना में भी पर पुरुष कर दर्शन नहीं करेला, वो स्त्री के परम सती कहल जाए है। और दूसरा नंबर जे स्त्री अपन से छोटे मन के बेटा कर जैसन देखेला और अपन से बड़े मन के बाप कर जैसन देखेला और अपन से बराबर उम्र कर भाई मन के मित्र कर जैसन देखेला, ऐसन स्त्री मन के दुई नंबर कर बताल गई है। और तीन नंबर जे स्त्री खानदान कर मर्यादा के सोच के, जे स्त्री अपन कुल खानदान कर इज्जत के सोच के जे बाइच रहेला, गलत काम नहीं करेला, उसन स्त्री तीन नंबर वाला पतिव्रता स्त्री हके। और चार नंबर के बताई है जे स्त्री मौका नी पाई के बचल रहेला, जैसन ही मौका मिलल, गलत काम कर देला। जब तक मौका नहीं मिलेला, तब तक तो घर में बाचल रहेला, अपन चरित्र के ठीक रखेला और जैसे ही देखेल कि एखन कोई न थे तो छक्का मार देला। एक चार नंबर के कहल गया है। तो चार प्रकार कर भक्ति रामायण में बता जाए कि पतिव्रता स्त्री मन होना। और अंतिम बात, बहुत अच्छा बात कही है यहाँ तुलसीदास जी महाराज। का कही है कि जे स्त्री पति कर अनुकूल नहीं चलेला, पति कर प्रतिकूल नहीं चलेला, मतलब अनुकूल नहीं चलेला, प्रतिकूल चलेला, सिसन पत्नी जब वो पत्नी दूसरा जन्म है लुकर हले भरी जवानी में विधवा हो जाएला। इसन मोय नहीं कहता हूं, रामायण में लिखल है। जे पत्नी अपन पति कर बात नहीं सुनेला, पति कर अनुकूल नहीं चलेला, ऐसन पत्नी जब मर जाएला, दूसरा जन्म अगर मानव कर होएला और उकर में भी स्त्री कर होएला, हले वो पत्नी भरे जवानी में विधवा हो जाएला। यही लेकिन हमरे मन देखिला कि इसके छोटे छोटे समय में विधवा हो जाए, शायद वो मन का कोनो पाप कर ही फल रहे। और जे पत्नी अपन पति कर अनुकूल नहीं रहेला, से तो करोड़ों जन्म तक नरक में वास करेला, करोड़ों जन्म तक। ऐसा तुलसीदास जी महाराज जी लिखे। हे लेकिन हमनी मन के मन से, वचन से, काया से पति कर सेवा करे चाहिए, चाहे पति जैसन भी रहो। और हमनी मन कर कुछ मामन तो कहते हैं, हाँ तोर कहल से हमरे मन सुन ला, पति जैसन भी रहो हमरे मन सेवा करब। मन में विचार आवत है ऐसे पति मनावे न हले एगो लंबा डंडा लेके रखो। हमनी मन बहुत हमनी मन पतिव्रता बनब का, वो मन पी पी के आवे और हमनी मने सेवा करब। हमनी मन कर भाई मने एगो बहुत बुरा आदत है, हमनी मन ई जे शराब जे पी, दारू जे पीला, ई हमनी मन के घर के बर्बाद करब है। इके हमरे मन के छोड़े के पड़ी। हमनी मन कर माँ मने बहुत सहे ना हमरे मन के, लेकिन हमनी मन फिर भी नहीं बुझेला। कले ई चुलई दारू ई अपन काम करबे करी। काले दारू पिए कर बाद में आदमी मन कर मति चेंज हो जाएला। एगो आदमी रास्ता में जात रहेला, जात रहे फिर एगो राजा आवेला और राजा के देखी कहल तो उतर, एखन उतर, मैं घोड़ा में चढ़बू। का कहल तो उतर, मैं एखन घोड़ा में चढ़बू। और राजा के लिए की है कि नहीं गांव कर एगो आदमी है के तो काल ऐसा कहते नहीं दारू पी है, तो कहल की कल बिहाने मोर सभा में प्रस्तुत करबे, उपस्थित करवाबे। और वो आदमी के बिहाने जाए ना, चल तो के राजा बोले है, चल आज निमत हो गई है, अब के चल चल के तो जाके पड़ी करे राजा है के मृत्यु कर दंड दे। अब जाएला कहेला कह का कह दे तो मोके तू आदमी का कहले महाराज मोके माफ कर दे, कल जे कहला वो कैले चल गेला, ई ना लगे उसरी कल जे कही रहे ना वो चल गेला। तो कहल कहानी चल गेला, अरे कल दारू बतियाई रहे मन ही बतियाई रहे, कल के बतियाई रहे तो दारू बतियाई रहे। जब हमने मन नशा में रील हला हमने मन उसने कहिला अरे मैं कल पी रहा तो गलती हो गेला। और कभी कभी ऐसा हमने कहो गरिया के रहला में पीला, पहले पूरा पीला ओकर बाद में बहाना मिल जाला है दारू पी रहा तो ऐसे भूल हो गेला माफ कर देवे। कितना अच्छा से हम बहाना के बनाई दिएला। एहे लेकिन जब रावण एगो बहुत अच्छा बात याद आला, जब रावण कुंभकर्ण के उठाएला राम से युद्ध करे कर, लेकिन कुंभकर्ण उठेला, उठे कर बाद में कहेला अरे भाई तो बहुत बड़े गलत काम करती, उ राम तो परम ब्रह्म के भगवान हके, तो उकर भजन कर, उकर तो भक्ति कर, तो इस संसार से उद्धार हो जाए। तो बहुत समझा कर प्रयास करे रावण का सोचे लो हो ई मोके ज्ञान देवते इकर भी इलाज ही का करे भाई, तो खाना खाकर बहुत शौकीन आइस तो लेकिन अच्छा अच्छा खाना बना दे और अच्छा अच्छा सब्जी मने अच्छा अच्छा चिकन मटन मने उकर लेकिन बनाई देवेला और बड़का बड़का घैला में हाड़ी और दारू के रख देवेला। पहले तो देखेला बहुत चोर खाएला, खायल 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 उकर बाद में घैला में उठाएला मदिरा पान करेला और जैसे ही दारू पिएला पूरा पिए कर बाद में जब नशा चढ़ल के ए भाई तो बताओ राम कहाँ है, राम कहाँ है बताओ, एखन में राम के जाके मार दी। तो कहल नहीं मोर सेना ले जा, हाँ तो सेना नहीं लगी मैं अकेले काफी हूँ। अब नशा चढ़लक नहीं कुंभकर्ण के जब नशा चढ़ जाएला तो सेना कर जरूरत न के, अरे मैं एगो हाथ के अगर इसन करके मारबू हले लाखों 15 मने मर जावेंगे, बलिष्ठ हो जाए, बलवान हो जाएला। तो हमने कर भाई मन भी जैसे नहीं नशा कर ले नहीं बलवान हो जाए, गांव में कोई आओ कौन my कर लाल है आओ हमरे मोनी ड्राम उस समय में जानबा के उन्हीं बतियाते ओकर भीतरे के दारू जे आहे नहीं होए बतियाते का भाई मने होए होए का होए होए मोके तो नहीं लागेल होए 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 नहीं एक्चुअल में नशा ही बतियाल आदमी नहीं बतियाल चाहिए। तो यह लेकिन कुंभकर्ण जैसन विद्वान कर भी मति भ्रष्ट हो जाई रहे, यही लेकिन हमरे मन कर भी मति भ्रष्ट हो गई है। हमने मने अच्छा काम करे नहीं सकती, शराब पी के हमने कर जीवन के हमने मने बगड़ाई देती, खराब कर देती, छुआ पुता कर भविष्य के बर्बाद कर देती। यही लेकिन हमने मन के शराब दारू चूल्हे नहीं पिए चाहिए। कल कोनो भाई बहुत अच्छा बात है, चूल्हे आस्ते आस्ते फूलाई और माटी में मिलाई नहीं, चूल्हे आस्ते आस्ते फुलाई और माटी में मिलाई। चुलाई पियल से का है, चेहरा फूल जाएला। आस्ते आस्ते फूले, भीतरे से आदमी फूलेला और एक दिन कहाँ जाके पड़ेला? माटी में जाके पड़ेला। यही लेकिन हमनी मन की कथा कर सिद्धांत कहा दे कि हमनी मन के चुलाई के नहीं पिए के चाहिए। ये कथा कर यही हमने मन के एगो सीख लेके जाके पड़े भाई मन की कि हमरे मने ऐसे नहीं किया, ऐसा संकल्प मन में होना चाहिए। आगे सुखदेव जी महाराज बहुत अच्छा कथा कहेला कि भगवान कर जन्म कैसन होई रहे। जब जब होई धर्म की हानि, बाढ़ही असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरे विविध शरीरा, हरही कृपा निधि सज्जन पीरा। गीता में भी भगवान कहे, यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारता, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। भगवान का अवतार काले होल? जब जब धर्म कर हानि होला, तब तब भगवान धर्म कर स्थापना करे कर लेकिन आवेला। तो हमनी मन के बुझे के चाहिए, धर्म कर हानि का है। धर्म कर हानि कर मतलब जे शास्त्र हमनी मन के आज्ञा करत है और उ आज्ञा के हमरे मन नहीं मानत, है धर्म कर हानि है। शास्त्र हमने मन के जे कहत है, व्यासपीठ से जे हमरे मन कहत ही, व्यास देव अगर कोनो बात कहत है, कथावाचक अगर कोनो बात के कहत है, ओकर अगर हम अमल नहीं करब, हले ओहे बन जाई। का बन जाई? उठो, ओहे बन जाई धर्म कर हानि। मतलब धर्म कर रास्ता से भटक जाए कि धर्म कर हानि होती है। और जब जब धर्म कर हानि होए, बाढ़ ही असुर अधम अभिमानी। असुर के कही है संसार में? असुर का मतलब राक्षस नहीं होएला। असुर कर मतलब जेकर जीवन में कोनो सुर न के। जेमन कर सुर आहे, सेमन के देवता कहल जाही और जेमन कर सुर न के, सेमन के असुर कहल जाही। प्रेम से कह, राधे राधे। जेमन कर सुर न के, सेमन का कहल जाही? असुर। और जेमन कर सुर, सेमन का कहल जाही? देवता। एकर मतलब हमने कर मैया कर सुर आहे का के देवी और मोर सुर न के, मैं असुर है नी? कहे कर अभिप्राय, सुर कर मतलब का कहल जाए? सुर कर मतलब तालमेल, तालमेल। असुर कर मतलब तालमेल जेकर सही न के। माँ से कैसन बात करबू, ओकर जीवन में वो ताल न के, वो मेल न के। बाप से मोर रिश्ता का है, बाप से कैसन हमने कर बातचीत होए के चाहिए, ओकर में तालमेल जे मिला के नहीं सकेल, से असुर हके। अपन बहिन मन के हमनी मने कैसन हमनी मन बहिन मन से हमनी के रिश्ता हमनी मन के बनाए के चाहिए भाई मन के, जेकर जीवन में ई तालमेल न के, ई सुर न के, मिल के चले के नहीं जाने है, असुर हके। और जे धर्म के जाने, मर्यादा के जानेला, भाई बहन का रिश्ता के जाने, बाप बेटा का रिश्ता के जानेला, संसार का रिश्ता के जानेला, जे तालमेल मिलाई के चलेला, ओहे सुर हके, मतलब देवता हके। देवता मने हमेशा कुछ ना कुछ समाज के देवे के जाने ना, अपन वाणी से, अपन काया से, अपन वचन से, धन से, मन से, तन से, हर प्रकार से। देवता मन कर काम खाली देवे के रहेला और असुर मन कर काम खाली लेवे के रहेला। असुर मन कर काम खाली लेवे के रहेला। का लेवे? अरे, कथा होते हुआ चला जा, हुआ कमेटी में रहा, पैसा उठा, 50 रुपया दे दा, 50 रुपया पॉकेट में। ई जे लेवे कर जे बुद्धि जे है, ई असुर बन कर बुद्धि है। असुर भाव हमने कर जीवन में रियल, कभी भी राम नहीं आई। हमने कर बीच में कृष्ण आवे कला है। जब तक हमने मने अपन भीतरे कंस रूपी जे कुबुद्धि आहे, असत विचार आहे, अगर ये असत विचार के त्याग नहीं करब तो भगवान कृष्ण नहीं आई। भगवान कृष्ण गोकुल में आई रहे। गो कर मतलब है इंद्रिय और कुल कर मतलब है इंद्र, इंद्रिय कर समूह। मतलब हमनी मन कर जे 10 इंद्रिया है, ये 10 इंद्रिया अगर मन बुद्धि के जोड़ा भले 12 इंद्रिया। ये जे 12 इंद्रिया से जे भगवान का कथा के सुनेला। और जे 12 इंद्रिय से भगवान कर कथा के सुनेला, उकर घर में भगवान कर जन्म हेला। प्रेम से कहा भक्त वत्सल भगवान की। एहे लेकिन गोकुल में भगवान कर जन्म हुई रहे, जहां हमने मन कर ई कुल रूपी जे समूह, इंद्रिय रूपी जे समूह आहे, ई भगवान कर बटे मुड़ जाए। अले हमने मन कर जीवन में भगवान कृष्ण कर जन्म हेला, भगवान राम कर जन्म हेला। एहे लेकिन हमने मन कर जीवन में हमने मन के रामत्व कर बटे जाय कर, लेकिन असुर स्वभाव कर परित्याग करे पड़ी। काले की जहां काम तहां राम नहीं और जहां राम तहां काम। जहां काम रहे, वहां राम कभी भी नहीं आवेला। उसने गोकुल में सब जितना ब्रज कर जितना गोपी मने, जितना ग्वाल बाल मने, जेमन कर जीवन कर आधार ही रहे कृष्ण कर भक्ति। तन से, मन से, धन से भगवान के रिझा कर लेकिन भक्ति करे ना। आंख से भगवान के दर्शन करे कर, लेकिन हर समय मन कर मन उत्कंठित रहेला। कान से भगवान कर कथा सुने कर, लेकिन हर समय मन कर कान तत्पर रहेला। इस चरण से बार बार भगवान के दर्शन करे, लेकिन मंदिर में जाकर लेकिन तत्पर रहेना। इस शरीर से जहां तक हो सके भगवान कर काम करे ना। जब हमने कर समस्त इंद्रिया जब भगवान से जुड़ जाए, हले ओहे गोकुल बन जाए और ओहे गोकुल में भगवान कर अवतार रहेला उकर। लेकिन सबसे पहले हमने मन कर जीवन में वो पवित्रता के आने पड़े। यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। जब जब धर्म कर हानि होला, हनन होला, तब तब भगवान आवेला भक्त बनकर उद्धार करे कर लगे। बाढ़ ही असुर अधम अभिमानी। अधम मतलब का अहंकारी। हमने मने अहंकार करेला, मैं मंगर दिन व्रत करो ना हनुमान जी का, मैं विफे दिन गुरु महाराज का व्रत करो ना, अरे मैं शनिचर दिन शनि महाराज का व्रत करो। हमने कर मन में कितना अहंकार है। अगर कोनो व्रत करील, हले बहुत अभिमान से बतैला, आज हमने कर नहीं चली, प्याज लहसुन नहीं चली, आज हमने मन व्रत में आई। जानला, हमर घरे मंगर के तो कोनो भी नहीं चलेला और जैसे नहीं बुध आवे तो एक साल करे के बार खाई जाएला। प्रेम से कहा राधे राधे। हमने मन कर भक्ति इसने आहे। विपय के हमरे मन कोनो नहीं चलाइला, ना प्याज खाइल, ना लहसुन खाइल, ना कोनो खाइल। लेकिन जैसे नहीं सुख पुगेला, हले 1 किलो प्याज खाई लीला। कहा राधे राधे। हमने कर भक्ति ऐसा है। व्रत कर मतलब का होला? हमनी मन के एगो चीज हिया मैं बुझाए चाहबू। बुझाए समय हो गेला, कैल बुझब, ठीक है? व्रत और नियम कर मतलब का है? व्रत मतलब होला जेके हमनी मन चुनीला। व्रत कर मतलब एकादशी का व्रत मोय करबो, हमनी कर भीतरे से उ निकलेला। और नियम, नियम कर मतलब नियम के हमनी मन बनाइल। नियम टूट भी जाए, लेकिन कोई बात ना के नियम टूट भी जाए, हमनी के और नियम बनाए चाहिए। लेकिन व्रत जे है, वो तो हमनी के हृदय से प्रकट होला कि नहीं, आज से मैं तमकू खाए छोड़ देबू। ई हृदय से निकलेला। कोई कहबे हले नहीं छूटी। आज कर बाद में दारू पिए के छोड़ देबू, ई व्रत हके, ई संकल्प हके, ई हमनी मन नहीं के छोड़े सकब। ई हृदय से निकलेला। नियम कर मतलब हमनी मन बनाई। नियम तो टूटे सके, लेकिन व्रत अगर हमनी मन चाह, हले हर काम संभव हो सकेला। प्रेम से कहा कृष्ण कन्हैया लाल की। तो इसने जब जब होई धर्म की हानि, बाढ़ ही असुर अधम अभिमानी। जब जब कंस कर जैसन दुराचारी पापी मनी संसार में बढ़ गए, तब तब धरती माता गौ रूप धारण करके भगवान विष्णु कर जगह जाए और निवेदन करेला, हे भगवान, कंस कर जैसन पापी मने इतना पाप से उमन कर शरीर इतना भार हो जाए कि उनकर भार के धरती माता सह नहीं सकेला और भगवान कर जगह जाए, स्तुति करे, त्राहिमाम, त्राहिमाम, त्राहिमाम। भगवान से निवेदन करे और भगवान उनकर दुख के सुन के कहेला, चिंता ना करबा, तोहनी मन जवा, मैं ई कंस रूपी पापी कर उद्धार करे कर लगी मैं गोकुल में अवतार लेबू। तोहनी मने, देवता मन से कहे, तोहनी मन भी शरीर धारण करके जवा और ई लीला में सहयोग करे कर लगी तोहनी मने मानव का रूप धारण करा। सब देवी देवता मन आवे ना और गोकुल में रूप धारण करके रहे ना और कहल जाही कि। देवकी और वसुदेव कर घर में। कहल जाए, देवकी और वसुदेव कर शादी होत रहे और देवकी कर दादा के रहल कंस। कंस रहेला और देवकी के और वसुदेव जब जात रहे से घड़ी, जब अपन बहिन कर रथ में जब लेके जात रहे कंस, से घड़ी आकाशवाणी होल, "हे कंस, जेके तो अपन बहिन कहतीस, जेके तो अपन दमाद कहतीस, एकरे ही अष्टम गर्भ तोर काल बनी।" और जैसन ही कंस सुनेला, तलवार निकलाला और ओकर सरछेदन करे कर लेकिन तत्पर होएला। से घड़ी वसुदेव रोक देल, कहेला कि तोर देवकी कर आठवां गर्भ से तो कहे भाई, मैं एक एक गो गर्भ तो कहे इनके समर्पित कर देबू। और कंस सोचेल कि वसुदेव कभी झूठ नहीं कहेला। एहे लेकिन कंस के छोड़ देवेला और कारागार में बंद कर देल। और कहल जाए कि एक एक करके छह गो संतान आवेना और कंस छह संतान के मार देवेला और सातवां नंबर में बलराम आवेला। बलराम जैसन ही आवेला, संकर्षण कर माध्यम से ट्रांसलेट कर देवल जाएला रोहिणी कर गर्भ में। और रोहिणी कर गर्भ में जैसन ही ट्रांसलेट हो जाएला, ओकर बाद में अंत में अष्टम गर्भ में भगवान आवेला। और भगवान जैसन ही आवेला, से घड़ी सब देवी देवता मने आकाश मंडल में आई के स्तुति करे ना। स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण। स्वागतम। सुस्वागतम शरणागतम कृष्ण, स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्ण, स्वागतम। भक्तवत्सल भगवान की जय। और सब देवी देवता मन स्तुति करे ना, सेहगरी भगवान कर कारागार में जन्म होएला। तमाद्भुतम बालकम अंबुजेक्षणम चतुर्भुजम शंख गदायुधायुधम। भगवान चतुर्भुज रूप में आवेला और माँ देवकी के बताएला कि हे माँ, मैं तो के वादा कर रहा हूँ कि मैं तोर घर में आबू तोर संतान के रूप में। और माँ देवकी कहले कि कोनो बच्चा अगर आवेल, कोनो संतान आवेल, चार हाथ उकर नहीं रहे तो बालक बन जा। भगवान बालक बनेला और बालक बने कर बाद में वहाँ बताल जाई है कि वसुदेव और देवकी कर बेड़ी खुलाई जाए और भगवान कर कृपा से वसुदेव के बताल जाएला कि तो ही बालक के तो गोकुल में पहुंचाई दे, हुआ एगो कन्या रेव के लेके आन दे। और भगवान जब आवेला हल सब सेनापति मने सुइत जाई रहे ना। मतलब भगवान जब आवेला तो हर प्रकार कर बंधन से हमरे मन के मुक्ति कर देला। आज वसुदेव देवकी कर जे बंधन रहे से छूट जाएला और राक्षस मने आज का हन सुइत जाए ना। जब भगवान जब आवेला हले हमनी मन कर जीवन से राक्षस तक कर नाश हो जाए, राक्षस मने नाश हो जाए ना। एहे लेकिन सब राक्षस मने सुइत गए। आज वसुदेव भगवान कृष्ण के ढकिया में लेके जाते और वहां जाई के गोकुल में देखेल कि यशोदा और नंद बाबा कर घर में एगो लाली कर जन्म हुई है। ओके लेके आवेला और कारागार में रख देला। और कंस आवेला, कंस देखेल कि एगो एगो स्त्री है, एगो बालिका है, ओके धैर्य के पटके खोजेलु आकाश मार्ग में चल जाएला। आरू बताएला कि तोके मारे वाला तोर काल कर जन्म तो हो जाई है और आकाश मार्ग में चल जाएला। और जैसन ही बिहान होएला और खबर पहुंचेला और नंद कर घर में जैसन ही देखेन कि एगो बालक कर जन्म हुए।